माई के सिंगार वाला सेट चाहिए, अगरबत्तियों के दूगो पैकेट चाहिए। एक गुलाब वाला और एक जैस्मिन वाला, एक को मैं सुबह जलाऊंगी और एक को शाम जलाऊंगी, ठीक है। माई के सिंगार वाला सेट चाहिए, अगरबत्तियों के दूगो पैकेट चाहिए। ले लीजिए 10 रुपए और बाकी खाते में लिख दीजिए। अरे मैडम, तू जितना सामान कहबू हम उतना सामान देब, ओकरा खातिर हम भागल ना हई। लेकिन जदि उधारी के बात कैलू तब बुझ लिह हम संतोष पागल नहीं। देत बाड़ू हतनिया मांग तारू हतना, हतने पैसा में सामान ले बुकातना, हतने पैसा में सामान ले बुकातना। तू जानत हुआ कि हम ग्रेड ए पढ़ नहीं। संतोष पागल नहीं। तोरा जस दू चार गो जस गहकी फंस जाई मोर दुकानदारी हो। नगद लगा के चढ़बो पर शादी, खुश हो जाई है महतारी हो। के मनवा सेट होता हो, आरतीला लेट होता हो। जल्दी जल्दी सामान झोरा में डालो। अरे मैडम, तू झोरा में डलवाव चाहे बोरा में डलवाव, ओकरा खातिर हम भागल ना हई। लेकिन जदि उधारी सुधारी के बात कैलू तो बुझ लीह हम संतोष पागल नहीं। देत बाड़ू हतनिया मांग तारू हतना, हतने पैसा में सामान ले बुकातना, हतने पैसा में सामान ले बुकातना। मारम ना एक फट की एको भाषा ना बोलबा कोनो विषय में। पूजा पाठ खाती हटत नइखी, खड़बन साथे जमाना के। अंकुश के ऊपर से बाटे दबाओ कम पर, माइज ना होई आठवाना के। मारम ना एक फट में लगवा लो के दे दो चुना ले जाई बहो, लालू से सुबह भेजाई बहो। अरे ले लीजिएगा अपना पैसा, भेजवा दूंगी। अरे मैडम, तू चुनरी ओढ़ के सुनरी बन मुनरी बन, ओकरा खातिर हम भागल ना हई। लेकिन हमरा अभी पैसा ना मिलल तो बुझ लीह हम संतोष पागल नहीं। देत बाड़ू हतनिया मांग तारू हतना, हतने पैसा में सामान ले बुकातना, हतने पैसा में सामान ले बुकातना। तू जानत हुआ कि हम ग्रेड ए पढ़ नहीं।